स्टार्ट। राम राम भैणो, सत श्री अकाल। चुटकुला सुनावां। एक बुढ़िया थी, उन्नै अपणा बेटा ध्याड़े तै पाल्या, एको बेटा था बुढ़िया का। ब्याह्या, और बहू कह री, "बुढ़िया माई, मैं नी तन्नै रोटी देंदी, अपणा घरां बग जा।" बुढ़िया कह री, "मैं कड़ै जाऊंगी?" कह री, "जहाँ मर्जी जा, चाहे अपणे पेके जा, चाहे जहाँ मर्जी जा, तो मैं तो राखदी नी।" और बेचारी रोंदी रोंदी झोला चक कै आगी, आकै बस स्टैंड पर बैठ गई, भी कड़ै जाऊं। एक आवै था छोरा साइकिल पर चढ़ आया। न्यू कहा, "माता, क्यां तै रो रही है?" और बोली नी कुछ। फेर दोबारा पूछ्या, न्यू कहा, "माता, क्यां तै रो रही है?" न्यू कहा, "क्यां तै नी बेटा, भाग जा कर।" न्यू कहा, "ना माता, बता दे क्यां तै रो रही है?" न्यू कहा, "क्यां तै के बेटा, बहू बेटे नै काढ दी। इब कड़ै जाऊं, पीछै जाऊं जे। छोटे भतीज बहुआं आ रही हैं, उनकै ही बहुआं आ रही हैं। के तो उन्हां नै टिकड़ा मिलदा, मन्नै कौण दे था।" न्यू कहा, फेर न्यू कहा, "मेरे गेल्यां चल कै।" न्यू कहा, "बेटा, तेरै भी घरां बहू है, जे तेरे आळां नै ना तेरे तै टिकड़ा दिया, ना मेरे तै दिया, न्यू कहा, फेर के करैगा?" न्यू कहा, "फेर तो उरी ए बैठी रहो माता, मैं अपणी बहू नै पूछ आऊंगा, जे वा कहेगी तो मैं ले जाऊंगा, नहीं अपणा बैठी रहिए भी उरे।" न्यू कहा, "ठीक है।" वो बैठी रही बेचारी, वो घरां आया। न्यू कहा, "एक बात बता।" न्यू कहा, "के?" न्यू कहा, "जे मैं तन्नै सासू ल्या कै दे दूं तो उसकी सेवा कर लेगी?" न्यू कहा, "हाँ, कर लूंगी।" कहा, न्यू कहा, "अपणी माँ समझेगी?" न्यू कहा, "हाँ।" न्यू कहा, "फेर मेरै माँ कोनी है, तेरै सासू नी है।" न्यू कहा, "मैं अपणी माँ नै ल्याऊंगा।" न्यू कहा, "लिया।" लिया आया, न्यू कहा, "आजा माँ घरां।" लिया आया जे अपणा धर्म की माँ मान ली वा, उसनै भी अपणा धर्म का बेटा मान लिया। बड़ी सेवा करी बुढ़िया की। कई दिन लगातार नहलांदा धुलांदा, भोजन बढ़िया बढ़िया करकै खिलांदी बहू। और थोड़े से दिन पीछै साढ़ी आगी, कणक आगी। वो छोरा कह रहा, न्यू कहा, "ले कणक बाढ आऊं, मैं तो छोरा न्याणा, तो अपणा इन्नै राखें जाइए का।" वो दिन तो बोली नी बुढ़िया कुछ। अगला दिन फेर वो छोरा बोल्या लगा, "तो छोरा नै सांभ लियो, मैं तो कणक बाढण जाऊं।" बुढ़िया बोली, न्यू कहा, "बेटा, मेरी सुण बात।" न्यू कहा, "के माँ?" न्यू कहा, "बहू नै भी ले जा, कल्ला के कहा तो किसकै गेल्यां बोलैगा, किसकै गेल्यां चालैगा?" तो न्यू कहा, "के कल्ला पै कणकां बाढेंगी बेटा?" न्यू कहा, "बहू भी बाढेगी, तू भी बाढिए।" न्यू कहा, "फेर माँ, भाई नै कौण रखैगा?" न्यू कहा, "मैं रही हूँ, भाई नै भी ले जा अर पालणा ले जा, अर दरखत तळै बैठ कै मैं भाई नै झुलाऊंगी, अर थम कणक बाढियो।" न्यू कहा, "ठीक है माँ।" अपणा ले गया, छोरे नै भी ले गया, माँ नै भी ले गया, वा भी बग्गी। माँ नै तो दो जी कणक बाढण लगे। वा उसनै पोता नै न्यू झूटे देंदी रही, अर एक दांती पड़ी थी, दांती कै गेल्यां न्यू करेड़दी रही धरती नै, दांती मारदी रही धरती में। ओ मारदी मारदी ओ खासी न्यू खोदी गई धरती। न्यू कहा, "मन्नै ऐसा लगा भी कुछ दांती कै लग्या का।" न्यू कहा, "लै तन्नै भुलाखा लग्या, वो बाप को लग रही कहण।" फेर लगी दांती कै गेल्यां धरती नै खोदण। फेर वहाँ इतणै बहू बेटा आगे रोटी खाण खातर, उन्नै रोटी खा ली। वो फेर बैठी वही, न्यू कहा, "माँ, तू भी खा ले रोटी।" न्यू कहा, "मैं तो फेर खाऊंगी बेटा रोटी।" न्यू कहा, "इस धरती में उरै कुछ है?" वो हांसण लग गया। न्यू कहा, "ना माँ, धरती में के होंदा का, कुछ नी है धरती में का, मट्टी है धरती में।" न्यू कहा, "ना बेटा," न्यू कहा, "कुछ तो है।" न्यू कहा, "ना माँ, उए भुलेखा लगा था ना, उरै के है का, मट्टी है का।" न्यू कहा, "ना बेटा, मेरी दांती कै लग्या का।" न्यू कहा, "इसनै खोद बेटा।" वो बेचारा रोटी खांदे उसनै खोदण लग गया। खोदण लग गया जिस में तो टोकणा धन का लिकड़्या। धन का लिकड़्या, माँ नै पूछण लग्या, न्यू कहा, "माँ," न्यू कहा, "हाँ।" न्यू कहा, "इतना धन मिल गया और मैं इनमें तै 10 पैसे लाणा चाहूँगा भी, सारा गाम का न्योंदा देणा चाहूँगा, सारा गाम नै जिम्याणा चाहूँ, जो गाम गुआंढ है धोरै धोरै के।" न्यू कहा, "जिम्या दे बेटा, कह ला दे दान पुण्य।" उन्नै तो अपणा सारा गाम गुआंढां का न्योंदा दे दिया। सारे आवां जिम्मण, सारे आवां जिम्मण। फेर कई जणे आगे, न्यू कहा, "भाई, या कौण है?" न्यू कहा, "या मेरी माँ।" न्यू कहा, "भाई," न्यू कहा, "तू दान पुण्य क्यां का ना के ला रह्या?" न्यू कहा, "मेरी माँ की देन है।" न्यू कहा, "अच्छा।" फेर भाई और खासे जणे आगे जिम्मण खातर। वो जोन से बहू बेटियां ने काढ़ी थी, गुआंढ के थी, वहाँ भी आ गए। वहाँ कहा भी माँ तो या म्हारी, अर या तो नहाई धोई सिंगरी डोरी बैठी है, our new किस तरह बैठी है उरा? वहाँ जीमण लग गया, उसका आगे रोटी धर दी। और उसने जो सच में आन लगे तो उसने बुला के बोल्या, न्यू कहा, "रे भाई, या कौन है?" न्यू कहा, "मेरी माँ।" न्यू कहा, "ना भाई, तेरी माँ तो कोनी।" न्यू कहा, "ना भाई, मेरी माँ है।" न्यू कहा, "ना, या तो मेरी माँ।" वो कहा, "मेरी माँ।" वो बोले, जैसे दोरा जीमण लगे थे, "भाई, क्यां तै रोला पै रहे हैं?" न्यू कहा, "भाई, वो तो या बुढ़िया बता सका था।" वो बुढ़िया दोरा बग्गे, न्यू कहा, "माता, क्यां तै रोला पै रहे हैं?" न्यू कहा, "बेटा, इन रोला न्यू पै रहे हैं, वो कहा मेरी माँ, वो कहा मेरी माँ, माँ हूँ मैं दोए की, यू तो मन्ने जाम्या था का। और इसका दोरा न्यू कहा मैं इसकी माँ बन के आई हूँ का।" न्यू कहा, "फेर?" न्यू कहा, "भाई, मैं तो न्यू कहा, यो मेरा धर्म का बेटा, यो तो मन्ने न्यू कहा जाम का और पाल का ब्याह दिया था, और असली बेटा तो मेरा यो है जिसने मैं माँ बनाई हूँ।" वो हाथ जोड़ के पैरें पड़ गया अपनी माँ का, न्यू कहा, "माँ, मेरे गला चल।" माँ कहा, "भाई, मैं तो जाती नहीं, एक फेरी कहो चाहे दो फेरी कहो, तन्ने तो घर का काढ दी थी मैं का।" और उस दूसरा जैसा बेटा ना पाली ले आया था, न्यू कह रहा, "भाई, मेरी माँ ना भेज दे, तेरा आगे हाथ जोड़ूंगा।" न्यू कहा, "भाई, तेरी माँ आज जरूर जाएगी, माँ तो है मेरी भी है।" न्यू कहा, "एक शर्त पै आओगे, ना तो इसने मेरे धोरै आण तै टावागा, और ना भाई," न्यू कहा, "मन्ने टावागा इसका धोरै आण तै।" न्यू कहा, "भाई, ठीक है।" वो तो छोरा रोज आए करे, कोई चीज ल्याणी पड़ो, कोई सुई ल्याणी पड़ो, जद भी अपनी माँ ने आए करे पूछण, "माँ, या चीज ल्याणी है, लियाऊँ?" वो कह दे, "हाँ बेटा, लिया।" चाहे उन्हें तो नून के कांडे ल्याणे पड़ो, अपनी माँ ने पूछ के ल्याए करा था। उन्हें, "माँ, या चीज ल्याणी है।" "आहो बेटा, लिया।" जे न्यू कह दे करे थी, "ना बेटा, ल्याणी नहीं है," वो ल्यावा नहीं था। अच्छा भाई, ये तो बोल्या, न्यू कहा, "माँ, इब आ जा अपना घरां का, तू आ रह रहे हैं का।" वो कहा, "मैं जान नहीं देंदा।" वो कहा, "भाई, मैं तो जाऊंगी तो जरूर देख।" न्यू कहा, "क्यां तै माँ?" न्यू कहा, "ना भाई," न्यू कहा, "यो है मेरा धर्म का बेटा, और तू है मेरा जाम्या बेटे, मैं दोए हैं, दोए की माँ हूँ मैं।" न्यू कहा, "बेटा, मैं तो दोए तै आशीर्वाद दूँ, मेरे बेटे फलियो फूलियो का।" न्यू कहा, "पर बेटियां ने भी," न्यू कहा, "अपनी माया का इतना ख्याल रखना चाहिए, उसका चुच्ची का दूध कर्ज चार सका का, जो इतने दिहाड़ां तक पाला, इतनी मुसीबतां झला, आप भूखी रह का अपने बेटे के मुंह में निवाला पावा, पर इतना के बेटे ने भी सोचना चाहिए, बुढ़ेपा में उनकी जिंदगी ना रोला। इतनी शिक्षा जरूर ले लो बच्चों।"